नमस्कार प्रणाम। आपके बहुत बहुत स्वागत बा भोजपुरी के पहला टेक्निकल यूट्यूब चैनल में। हमारा नाम है DK सिंह दिलीप कुमार। आज के वीडियो में भोजपुरी इंडस्ट्रीज़ के बारे में हम बात करना चाहते हैं, जिससे आप सबको पता बा कि भोजपुरी इंडस्ट्रीज बहुत ही तेज़ी से बढ़ता। भोजपुरी फिल्म बाहर भी देखा जाता, भोजपुरी फिल्म के डबिंग करके हिंदी में तेलुगु में अलग अलग भाषा में देखा जाता। और भोजपुरी एक्टर्स जो बाड़न बहुत ही वर्ल्ड वाइड फेमस बाड़न, जैसे पवन सिंह बाड़न, वो लॉलीपॉप गाना से विदेश में भी फेमस बाड़न। लॉलीपॉप गाना विदेश में भी बजावल जाला, सुनल जाला। तो आज के वीडियो में हम बतावे बानी कि जन भोजपुरी हीरो बाड़न, एक्टर्स बाड़न, वो पैसा कितना कमालन। आप इनका फिल्म तो देखे नहीं, आप बहुत सारा आपके फेवरेट्स हीरो बाड़न जैसे पवन सिंह, निरहुआ, खेसारी लाल, लेकिन का आपको पता बा पैसा कितना कमा लो, एगो फिल्म से कितना पैसा कमा लो। तो आज की वीडियो में हम पूरा डिटेल बताएं कि ये लोग पैसा एगो फिल्म करके कितना कमाला। तो सबसे पहले हमने बात करता नहीं मनोज तिवारी के। हम आपको बता दें कि मनोज तिवारी एक्टर के अलावा, जैसे भोजपुरी फिल्म कैला के अलावा एगो सिंगर भी है। एक्टर के पहले सिंगर रहनी, ओकरा अलावा एक पॉलिटिशियन है, राजनेता भी है। दिल्ली से विधानसभा के चुनाव भी लड़ले बनी और बीजेपी के एगो सांसद हैं। और मनोज तिवारी की एगो जो फिल्म के फीस होला वो होला 50 से 55 लाख। अगर एगो फिल्म अगर करत रहन, मान लीजिए कि कौन एगो फिल्म इनका मिला और एगो फिल्म करता रहन तो उनका 50 से 55 लाख रुपया एगो फिल्म के ले लें। और मनोज तिवारी की जो पहला फिल्म रहे भोजपुरी का वो रहे ससुरा बड़ा पैसा वाला। आप जरूर देख ले होगे ससुरा बड़ा पैसा वाला फिल्म। ये जब फिल्म रिलीज में रहे तनी पूरा भोजपुरी जो इंडस्ट्री है पूरा तहलका हो गए रहे, यानी भोजपुरी इंडस्ट्रीज में मतलब वाह वाह होके और सब कोई फिल्म देख रहे। और आज तक के सबसे ज़्यादा पैसा कमाए वाला जो भोजपुरी फिल्म भी है वो भी है ससुरा बड़ा पैसा वाला, जो कि 20 करोड़ से भी ज़्यादा पैसा कमाइले बा। और आपको बता दें कि ससुरा बड़ा पैसा वाला फिल्म बनाना पहले मनोज तिवारी भोजपुरी इंडस्ट्री में भोजपुरी में बहुत ही फेमस रहलन। जैसे उनको बहुत सारा गाना भी आए रहे, ही हंसलन, रिंकिया के पापा, हाथ में लेकर पेप्सी कोला, ऐसे बहुत सारा गाना भी गला पड़ा। और एक सिंगर रहला। अगला हीरो के बारे में हम जो बतावा जाते हैं वो बड़ा रवि किशन। रवि किशन के बारे में बता दें कि वो भोजपुरी फिल्म तो करवे करलन, और अलावा हिंदी भी करेलन और ओकरा साथ साथ में साउथ भी फिल्म करेलन। साउथ में विलन और हीरो के कई गो रोल कैले बड़ा। और रवि किशन के एगो मेगा स्टार के नाम से जानल जाला, इनका के मेगा स्टार कहल जाला। और एगो फिल्म के जो इनका चार्ज बा एगो फिल्म करियन तो लगभग 50 लाख रुपया लेलन एगो फिल्म करे के। अगला जो हीरो बड़ा वो बड़ा दिनेश लाल यादव, या हम जाने निसन निरहुआ। निरहुआ भी एगो जुबली स्टार बड़ा भोजपुरी इंडस्ट्री में, इनका जुबली स्टार कहल जाला। और इनका फिल्म का तो कोनो तोड़े नहीं के। इनका ज़्यादातर फिल्म आवेला आम्रपाली के साथ में, और जौन भी फिल्म आवेला सुपर डुपर हिट आवेला। कॉमेडी एक्शन से भरपूर फिल्म आवेला, रोमांस के साथ में इनका पूरा मूवी आवेला और इनका फिल्म देख के मज़ा आ जाला। इनका भोजपुरी का पहला फिल्म रहे निरहुआ रिक्शा वाला, जौन की सुपर डुपर हिट हुए रहे। दिनेश लाल यादव या निरहुआ के एगो फिल्म का जो चार्ज होला वो होला 10 लाख रुपया। आपका हम 10 लाख रुपया खाली। मनोज तिवारी देखनी है 50 से 55 लाख, रवि किशन का 50 लाख, इनका खाली 10 लाख। हाँ 10 लाख रुपया ले लन एगो फिल्म करे के, लेकिन 10 लाख के अलावा भी कुछ ले लन। वो का होला, इनकर जो प्रोड्यूसर साथ में एग्रीमेंट होला उसमें का होला कि एगो इनकर नॉर्मल फीस रहेला, चल 10 लाख 12 लाख हमने के लमसम लेके चलते हैं 10 लाख रुपया। एगो फिल्म कैला ओकर फीस हो गई 10 लाख रुपया। लेकिन ई का कहलन एग्रीमेंट में क्या लिखवालन, अगर ई फिल्म चल गई और जितना प्रॉफिट भइल उमें से हम परसेंटेज लें। मान लें कि एगो फिल्म रिलीज भइल और बहुत ही सुपर डुपर हिट हो गई, बहुत सारा पैसा कमा लगस, तो मान लें कि एगो फिल्म बने के पीछे जौन भी पैसा लागता ओकरा ऊपर जौन प्रॉफिट होता, मान लें कि प्रॉफिट होता 5 करोड़ रुपया एगो फिल्म के ऊपर, तो 10 लाख रुपया तो पहले ही ले लेना। लेकिन अगर 5 करोड़ का फायदा होता, प्रॉफिट होता, एमें परसेंटेज रही। परसेंटेज हो सकेला 5%, 7%, 10%, 20%, डिपेंड्स करता कि एग्रीमेंट के ऊपर। मान लें कि 10% ही इनका प्रॉफिट पे मार्जिन रहा था तो पहले तो 10 लाख रुपया ले लेना। मान लें कि 5 करोड़ फायदा भइल तो 5 करोड़ के 10% 50 लाख रुपया। तो 50 लाख रुपया प्लस 10 लाख रुपया यानी 60 लाख रुपया के आसपास एगो फिल्म के इनकर बजट रहेला, फीस ले लेनी। दिनेश लाल यादव निरहुआ जो फेमस भे रहलन धोबी गीत से फेमस भे रहलन, निरहुआ सटल रहे, ये एक बहुत ही अच्छा गायक हन। और जो अगला हीरो बारा वो बारा पावर स्टार पवन सिंह। आप इनके फिल्म तो देखते हो कि इनका जो फिल्म आवेला एक्शन मारधार से भरपूर फिल्म आवेला। तो इनका बारे में हम बात करी तो एगो सिंगर रहलन पहले, बाद में हीरो भइलन। लेकिन सबसे ज़्यादा फेमस कब भइलन, जब इनकर गाना आयल, हाँ लॉलीपॉप लागेलू, ई जो गाना आयल उनका बाद ही फेमस हो गई। और ये जो गाना बटे लॉलीपॉप लागेलू
भारत में देख ले, अपना यूपी बिहार झारखंड में देख ले जाला, लेकिन एकरा अलावा पूरा मतलब इंडिया में, इंडिया का तो छोड़ी पूरा विदेश में ही गाना सुनल जाला। और ये गाना के ऊपर बहुत सारा गाना बन चुकल बा सेम टोन पर, अंग्रेजी में होके चाहे कोनो भी भाषा होके। हम गुजरात में रहनी और गुजरात में लॉलीपॉप गाना पर भी बहुत सारा गाना बन चुकल बा गुजराती में। अभी इनका फीस की बात करें, इनका कमाई की बात करें, एगो फिल्म के फीस कितना होला, तो इनकर एगो फिल्म के फीस होला आसपास 45 से 50 लाख रुपये एगो फिल्म के पैसा ले लें। ऐसा कहल जाला कि पवन सिंह के सबसे हाईएस्ट फीस रहे वो सत्या फिल्म में रहे और उनकी 1 करोड़ रुपया ले रहे एगो फिल्म करे खातिर। लेकिन एवरेज बाकी जो फिल्म में होला उनकर जो पैसा होला, जो चार्ज होला, जो फीस होला वो होला 45 से 50 लाख रुपया एगो फिल्म के। और जे 5वां नंबर बा वो बड़ा भोजपुरी के सबसे ट्रेंडिंग में रहे वाला, सुर्खियों में रहे वाला नाम है उनकर खेसारी लाल यादव। जी हाँ, खेसारी लाल यादव के बारे में बतावल बनी। खेसारी लाल यादव हीरो तो बाद में बनलन, ओकरा पहले सिंगर रहलन, ओकरा पहले भी कुछ रहलन। का रहलन, दिल्ली में लिट्टी चोखा बेचलन अपना पत्नी के साथ में, बीएसएफ छोड़ दलन कैसे सिंगर बने के रहे, ऑर्केस्ट्रा में काम कैलन। ओकरा बाद धीमे धीमे सिंगिंग कैलन। ये फेमस कब भैलन आपके बता दी, एगो ही गाना गौल रहन, एगो एल्बम निकल रहे और एल्बम में एगो गाना रहे, नथुनिया वाली सनिया दुल्हा खोजली पाकिस्तानी, टेनिस वाली सनिया दुल्हा खोजली पाकिस्तानी, टेनिस वाली सनिया दुल्हा खोजली पाकिस्तानी। ये गाना सुन के सनिया मिर्जा धके केस ठोक दली, गइलन तिहाड़ जेल में, 3 दिन जेल में रहलन, जेल से बहरी अलन, फेमस हो गइलन। जे जेल में जाला वो फेमस हो, पवन सिंह भी गई रहलन, वो फेमस हो गइलन। ठीक, तो सानिया मिर्जा केस ठोकल, जेल में गइलन, बहरी अलन, फेमस हो गइलन। एगो फिल्म मिलल इनकर जीवन के, इनकर पहला फिल्म रहे साजन चले ससुराल। ये फिल्म भी सुपर डुपर हिट रहे और बस फेमस हो गया। उनका अलावा बहुत सारा इनका फिल्म निकले लागल, बहुत सारा पैसा कमाए लगलन। एगो आपको बात बता दी, भोजपुरी में सबसे ज़्यादा फिल्म इनकरे आवेला, साल में जौन फिल्म सबसे ज़्यादा आवेला इनकरे आवेला। और इस सेवा का काम भी बहुत करल, जैसे बिहार में बाढ़ आ गई, तो बिहार में बाढ़ आ गई तो पैसा, खाए पिए के, कपड़ा लाता और बहुत सारा दान भी दिलन। ऐसे जहाँ भी जरूरत पड़ेला अपने यूपी बिहार झारखंड के लोग खातिर हमेशा आगे रहलन, भले पैसा होके, खाए पिए के होके, कौन सामान होके, ओकरा खातिर हमेशा आगे रहलन, हमेशा तत्पर रहेला। और इनकर जो कमाई बा एगो फिल्म का बा वो 30 से 40 लाख रुपया बा एगो फिल्म के, 30 से 40 लाख रुपया भी लेलन। लेकिन एक अलावा जैसे निरहुआ का रहला कि शेयर रहेला प्रॉफिट में, इनकरो भी कई गो फिल्म में शेयर रहेला। तो हमरा आशा बा कि हम जो चीज़ बतौनी है आपके समझ में आए लोग के। अगर आपके लागता कुछ कन्फ्यूजन में और कुछ पूछे चाहता नहीं और कौन टॉपिक पे वीडियो चाहता नहीं, तो आप नीचे वीडियो के नीचे कमेंट बॉक्स बा, कमेंट में जाकर करी कि आपके कौन सा टॉपिक पे वीडियो देखे का बाटे। और ये जानकारी आपको पसंद आई लोग के तो वीडियो को लाइक कर दी। और ये जानकारी आपने केहू के साथ में शेयर कर जाते हैं, केहू के भेजे चाहते हैं व्हाट्सएप पे, फेसबुक पे, तो नीचे शेयर के बटन पर शेयर करके आप सबके भेज सकें व्हाट्सएप में, व्हाट्सएप ग्रुप में, फेसबुक पर और कहीं भी। ओकरा अलावा ये तरह के और वीडियो देखे चाहता नहीं आप, तो आप इस चैनल के जरूर सब्सक्राइब करी। नीचे को लाल कलर का बटन बा लिखल बा सब्सक्राइब, और पे जाकर क्लिक करी। ओकरा बाद एगो घंटी के निशान जाई, घंटी के निशान पर क्लिक करी। ओकरा बाद सबसे ऊपर मिली आपके ऑल पे क्लिक कर दी। ऑल पे क्लिक करने से का कोनो भी वीडियो हम अपलोड करें ओकर नोटिफिकेशन आई, मतलब कि वो वीडियो आपके पता चले कि हम वीडियो अपलोड कर ले बानी, डलले बानी, तो आप वीडियो आसानी से देख सकें।